प्रो जस्कम अगवाण पारां कंदकोट में जस्कम अगवाण वाली ॾिनो सब्ज़ोई जो भाउ मिठल सब्ज़ोई जे कातिलनि जी गिरफ़्तारी ऐं सिंध में वधंदड़ बदमनी ख़िलाफ़ हथनि में प्ले कार्ड खणी शहीद चौक के प्रोते आज़ाद कुंबर शौकत बुर्दी अब्दुल गनी कुंबर में जगाणी में एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। इन मौक़े ते एहतजाजी मुज़ाहिरो कंदड़ ॻाल्हाईंदे चयो त अॼु असांजो ही एहतजाज जीअं सिंध क़ौमी महाज़ कशमोर ऐं कंदकोट जो सदर वाली ॾिनो सब्ज़ोई उन जो भाउ जेको मिठल सब्ज़ोई आहे उनखे बेदर्दी सां शहर जे विच में क़तलु कयो वियो आहे। उन्हनि जे कातिलनि जी गिरफ़्तारी लाइ असांजो हीउ एहतजाज आहे। वाली ॾिनो सब्ज़ोई कंदकोट कशमोर में जेके ही धाड़ियल गर्दी आहे, जेके कबीलाई झेड़ा आहिनि ऐं जेके उते बदअमनी आहे उन ख़िलाफ़ु हिकिड़ो पुरअमन सियासी वर्कर आहे, उन ख़िलाफ़ु हू सदाईं मैदान में हूंदो आहे। कशमोर खां वठी इस्लामाबाद जे ऐवाननि ताईं उन वेही एहतजाज करे ऐं कशमोर ऐं कंदकोट में जेको आहे अमन जो पैगाम ॾिनो आहे ऐं उन एहतजाजनि जो अॼु सिलो इहो उनखे मिलियो आहे त हुनजे कुंदर भाउ खे जो आहे शहर जे विच में सरेआम कुठो वियो आहे। असां मुतालबो कयूं था सिंध हुकूमत खां, चीफ जस्टिस खां ऐं पंहिंजे इंसानी हक़नि जे इदारनि खां त सिंध अंदरि जेको ही हथे ठोकी जेको बदअमनी पैदा कई वई आहे, जेको माण्हू खे मारियो वञे थो, उनजो सरेआम खून वायो वञे थो, उन जो नोटिस वठनि। एहतजाज जेको आहे शहदाद कोट जो असांजो जेको ज़िले जो सदर आहे वली ॾिनो सब्ज़ोई उन जे भाउ जी शहादत मिठल साईं जी शहादत जे लाइ एहतजाज रिकॉर्ड करायूं पिया त उते जेको धाड़ियल कल्चर आहे उन जे लाइ उन जेका स्ट्राइक हलाई जेका मूवमेंट हलाई त उते बदअमनी ऐं धाड़ियल कल्चर जेको एतिरो हो त उतां जा जेके माण्हू 6 बजे खां पोइ ॿाहिरि निकिरी कोन सघंदा हुआ। उन जे लाइ जेका स्ट्राइक हलाई उन स्ट्राइक जे सदके में उन जे बदौलत उतां जे जेके धाड़ियल कल्चर आहे उन जे भाउ खे शहीद करे छॾियो। असां उन जी सख़्तु लफ़्ज़ में मुज़म्मत कयूं था त फौरी तौर ते उनजा जवाबदार गिरफ़्तार कया वञनि। अॼु चौथों ॾींहुं आहे जवाबदार गिरफ़्तार कोन पिया थियनि, उन जे लाइ असां इहे एहतजाज रिकॉर्ड कया हुआ। कशमोर कंदकोट जे जेका मिठल सब्ज़ोई जो क़तल आहे जेका उन अंदरि जेका इहा हुकूमत जी रिट क़ाइमु आहे। इहा पीपल्स पार्टी हुकूमत अॼु खां न त शुरू खां वठी इहा दलाली कंदी आई आहे। हिननि जो कमु इहो ई आहे सिंध में बदअमनी करणु, धाड़ियल राज, बदअमनी। उतां ॾिसो सिंध जो को बि शहर न महफ़ूज़ न आहे जिते को कारोबारी माण्हू, को आम माण्हू, शहरी को पंहिंजे तहफ़ुज़ में हुजे। ॾींहुं ब ॾींहुं किथे न किथे क़तल थींदा रहंदा आहिनि, अगवाऊं, हुरूं, धाड़ा। हीअ माना न एली आहे, हीअ नाकाम रियासत आहे। हिते पीपल्स पार्टी गवर्नमेंट नाकाम आहे, इन जे करे धाड़ियल कल्चर पैदा कयो आहे। मिठल सब्ज़ोई खे सरेआम शहर जे अंदरि गोलियूं ऐं क़तल कयो वियो। असां तमामु इदारनि खां घुर था कयूं, अपील था कयूं त असां मिठल जे खून सां इंसाफ़ कयो वञे। ॿी सूरत में इहे एहतजाज दायरो वधायो वेंदो। एहतजाज कंदड़ मुतालबो कंदे चयो त सिंध में वधंदड़ बदअमनी ख़त्म कराई वञे, मिठल सब्ज़ोई जा कातिल गिरफ़्तार करे हुननि खे सख़्त सज़ा ॾिनी वञे। ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।